रोज की रोज थामे ल्यो सो कै बोल। तो सतगुरु की दया तै न्यू बता, तीन दिन तो इब गेल सत्संग होया था। सत्संग तो तमे सुन लीने, इब के रोज की रोज न्यू सही नहीं भाई, ले आज भी सत्संग, आज भी सत्संग। वा तो मालिक की मौज हो सै, सत्संग मिले भी किसने सै। भाग अच्छा सै म्हारा, गाम का भाग सराहना चाहिए, हमन सत्संग मिले इतने लगते हुए ये दो तीन सत्संग हैं। अर इब तो महाराज जी आगे, किसे तरह जाके न दर्शन करो, सत्संग तो असली वो सै। आप ही तो उनकी शरण में बैठे सां, देख आपां ने क्यां का बेरा सै। महाराज जी का तो एक भी वचन किसी के कान में भी पड़ गया नी, उनका जीवन बदल देगा। ठीक सै महाराज जी, या कह सै भाई अच्छी जगह बैठो तम। हमने भी या शिक्षा किन दीनी महाराज जी, ये तो दीनी सै। इंसान कोई भी गर्भ में कोनी सीख्या, तू करेगा, करेगा नी, सतगुरु तने मदद देगा। करे जाइए, कहा नी, अब की बार उबारो सतगुरु। हमन इब का सतगुरु मिल गया, गैल का तो हमन कोनी बेरा, बेरा नी कै बारी जलम होए सैं, इब का तो हमन सही मिल्या है। जिसने पूरा सतगुरु भी मिल जे है नी, उसकी करना धरना कुछ भी कोनी रहंदा, जीवन सारा उसका सफल हो गया। क्यों? पूरा सतगुरु मिल गया। कहा नी, सतगुरु मिल गया तो लेखा निमड़ गया। के साधन अभ्यास हम के कर ल्यांगे? म्हारे पर कोनी बना, म्हारे पर जीवन में न्यू बता, गृहस्थ में रहंदे होंदे हमन टेम कोया सै करने, टेम इतनी सै, घंटे 2 घंटे अपने लिए जो शब्द बाणी करां सां, सेवा करां सां, या तो लिकड़ जेगी नी, या लिकड़ गई नी तो म्हारा सारा जीवन इसमें बिचे रोज की आंदे, आंदे, आंदे कह नी करत करत अभ्यास हो जेगा। चलो भैया, इतवार सै सत्संग सै, सारे के दर्शन मेले हो जे सै, सारे के विचार मिल जे सै। सत्संग और न्यू कोनी भाई, शब्द बाणी कर ली नी, प्रवचन दे दीने, प्रवचन तो खुद आ दे सै। उनके वचन हमें सुने तो म्हारा भी जीवन बदल गया। जीवन बदलण का नाम भक्ति सै। न्यू सोच दे हो, साधन अभ्यास हमें के कर ल्यांगे, उनकी दृष्टि भी पड़गी नी जिस पर, कहा नी चढ़्या नजर होया बजर, जो इस पर भी उनकी दृष्टि तो पड़ी थी। बड़े बड़े पापियां का उद्धार क्यूकर करया था उन दृष्टि तै, वचन तै। एक बारी भी वचन जिसका कान में पड़ गया नी, उनका जीवन बदल दिया। क्यों बदल दिया? उनके वचन में पावर हो सै। एक तो गोली मारी जा सै हाथ में लेके न, तो उसते तो किमे कुत्ता भी कोनी मरे। और एक गोली घाली जा सै बंदूक में और मारेगा तो हाथी ने भी गुड़ा देगी। तो उनका वचन एक बंदूक की गोली ते भी तेज सै। गोली तेज न्यू सै, वा तो मिस हो भी जावे, कड़े और भी लाग जे। सतगुरु का वचन भी लाग गया नी, वो तो आर पार कर दिया। जिसने भी करया, उनने करया, देख लो। उनका वचन ही तो लाग गया था। इंसान चोला मिल्या सै, हमें उनकी शरण में पड़े रहो, हमें शरण पर छोड़ दो, बस पड़े रहो। कदे न कदे तो म्हारा भी उद्धार हो जेगा। जिन जिन का गीत गाओ सो उनका उद्धार ही तो होया था। वो शरण में रहे थे, शरण में रहना न्यू कोनी, सारी जिंदगी की बाजी लगा दे, तेरा घर बार कोन छुटवांदे हो। कदे न्यू सोच दो मैं घर बार छोड़ के शरण में जाऊंगा, नहीं। शरण में जाना तो उनकी ओट में रह जा, वचन कहा सै उस तरह तू करे जा। घर में रह, कमा के खा, क्यों लेन देन सै सारा, तू गृहस्थी जीवन सै तेरा, बेरा न किस किस ने तो कमा के खुआ सके सै। जे अगर घर छोड़ दिया, दूसरे का मोहताज हो गया, के भक्ति करेगा? और सतगुरु तो या कह सै, दो रोटी नहीं दे सकता तो भक्ति कुकर करेगा? तने सारी चीज तो पूरा करेगा। कोई तेरा दुख सै वो हर लेगा। किसी इसी सा दुख लाग रह्या सै म्हारा, इस मन का दुख लाग रह्या सै, इसा किसी का कोनी। यो सै घणी बीमारी तो, यो हमन भटकाए ले जाण लाग रह्या सै, हमन इस चीज का बेरा ही कोनी। तो इसकी लगाम सतगुरु ने पकड़ा दे, जित तने न्यू बेरा लागण लाग जे, मन तने दुखी करया करदा। कौन करया करदा? यो मन करया करदा। मन के मारे तो मर रहे सां, फिर मन के जीते जीते रहे सां। मन तो हमन सतगुरु ने दिया जित हमें उरा आए। क्यों? तमनै या सीख दीनी, किन दीनी थी या सीख? सतगुरु दीनी थी। ए इंसान, उनके धोरै बैठेगा, उनके गुण आवैंगे तेरे में। जिसके धोरै बैठो सो तो हमें दे लो, चोर के धोरै बैठोगे चोरी की बात करेगा, जार के धोरै बैठोगे जारी की बात करेगा, खेती बाड़ी आले के धोरै बैठोगे खेती की बात करेगा, व्यापारी के धोरै बैठोगे व्यापार की बात करेगा। तो हमें सत्संगी के धोरै क्यों कोनी बैठां? तो बैठदे साथ और जिक्र नहीं चालणा चाहिए। जिस दिन में सोचो यो सत्संगी सै तो सत्संग की बात आणी चाहिए, और बातां में क्यों टेम गमाओ सो? सतगुरु का संग करया सै, तमरो रंग क्यों कोन चढ़दा? क्यों कोन चढ़दा? हमें संसार में बड़ जावां सां, उनका रंग तोळा चढ़ जे सै। क्यों चढ़ जे सै? यो माया रूपी है नी, यो मन बहुत खींचेगा तमां नै, नीने ना लोभेगा। देखियो इतणा सै, महाराज जी तो तमनै कितने कितने कह सैं, म्हारा वो टप्पा जिदे भूल जावांगे, एक कोई सा टप्पा कह देगा, वो म्हारे घर कर जेगा, वो लिकड़े कोनी, अर मन निन्ने है जागा, हटाओगे खूब, हटे कोनी, देख लियो। क्यों? यो माया रूपी संसार सै, इसमें तो डला ऊपरां नै मारोगे तो तले नै आवैगा। इसे तरह यो सै नी मन, मन इनका आशिक सै भोगां का, अर सतगुरु इसतै लड़ छुटवावैगा, इसतै लड़ इसी छुटवावैगा अर आप कानी रुख करवा लेगा। जित तेरे सतगुरु याद आवै सै, हे इंसान, हमें दर्शन कर आवां, हमें उनके वचन सुणां। क्यों बिरे उठै सैं ये? बिरे नू उठै सैं, हमें एक उनकी अंग सां, हमें उनकी अंग सां, उनते जुड़े हुए सां। हमें उनके स्यामी गए, हमनै पता लग गया, इंसान, तैं तो काल रूपी संसार में आ रह्या सै, यो धोखा सै, एक दिन छोड़ के जाणा सै। जिद इंसान नै पता लागे नी, वो सत्संग में जा सै, वो जा सै, वो सेवा करे सै जाके नै। जीवन गमा द्यांगे निंदा में, चुगलियां में, ईर्षा में, के बता के मैं आया हाथ, जीवन गमा दिया सारा। कह नी, कुछ भी हाथ कोनी आवैगा। जिस तरह मुट्ठी में बालू रेत ले रह्या है नी, ऐसे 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 सारी बालू रेत रीत जेगी। इसे तरह यो जीवन चल्या जागा म्हारा, हमनै बेरा कोनी लागेगा, कोई हमें को टिप गया। फेर के सै, बस सारी चीज का तू मुहताज हो जेगा। कोई तनै इतनी चीज भी कोनी रहे, शरीर ही तेरा जवाब दे देगा, तो दूसरा सहायता कौन देगा? सहायता देणी सै तो तेरे कर्मां नै देणी सै, कर्म करेगा तू, और कोई कोनी कर सकदा। कर्म कर, संसार में आया सै तो कर्म करके जा। आज कहवां फलाणा धिकड़ा क्यों करया था, उन्नै कर्म करया था। यो कर्म करके दिखा, बेरा पटेगा। जिद यो करणी का मार्ग सै, करणी करेगा, इसलिए तू बकदा जाइए, चाहे करदा जाइए, करे ही नहीं गा तो बकेगा के? करेगा, जिसमें भीतर में होगा नी, वो लिकड़ेगा बाहर। तम देख लियो, चाहे किसे के धोरै बैठ के देख लियो, भीतर तो होगा, 2 मिनट तम चुप होके देख लियो, सारी बाहर नै फांकण आ जाएगा। सत्संगी सै तो सत्संग की फांकेगा, अर नाम ले राख्या सै, और जगह बैठे सै तो और की बात आवैंगी, सत्संग की बात आवै कोनी, नाम ले राख्या सै कैसे में? फिर वो नाम सै तेरे में के भरया पड़या सै, बताओ। इंसान में नाम लिया सै तो यो नाम का असर होणा चाहिए। असर किस चीज का सै, हमनै आपनै बेरा सै। स्याणपत छोड़नी पड़ेगी, सतगुरु का रंग चढ़ाणा तो उनके संग बैठना पड़ेगा। उनके संग बैठोगे तो भाई, जिस तरह पाणी के धोरै बैठोगे तो ठंड कोनी आवैगी के? ठंड आवैगी। आँच के धोरै बैठोगे के गर्मी कोनी आवैगी? तो इसे तरह हमनै सतगुरु के धोरै बैठांगे तो उनके गुण म्हारे में आवैंगे। उनकी बात सीख्योड़ी है, या कहवां सां और म्हारे में सै के? या बताओ, न्यारी बात कौन कहेगा, बताओ? यो 26 अक्षर में चाहे तोड़ मरोड़ के किमें कहे जा, सै तो ये अक्षर है, इतने अक्षर सैं। अरे ये सामने कोनी, राम का नाम के कोई छोटी चीज है, अक्षर तो दो ही है राम में। फिर इनके क्यों पोथी की पोथी भरी गई, क्यों ग्रंथ के ग्रंथ भरे गए? सारे कर्मां के भरे गए सैं। उन्नै यो कर्म करया था, वो कर्म लिखे गए, फलाणा यो करया था, धिकड़ा यो करया था। तू भी इंसान करके दिखा, तेरे भी कर्म किसे करे सैं, ये लिखणा में तो आवैं, दूसरे बतावैंगे जिद असली वो सै। तू नू कह सै नी, मैं नू कर दिया तो कोनी असली। दूसरे कहेंगे ठीक सै तो ठीक सै, अर गलत कहोगे तो गलत सै। ऐसे ऐसे जिन्हें तेरी कमी काढण ला रहे सैं, उन पर बुरा ना मानिए। तेरे में कोई चूक नहीं आ, जे कमी सै तो तू काढ दे, अर असल सै नी उसका तो आंच लाग्या करे, कोई घबराण की बात नहीं। आपका मार्ग नहीं छोड़े। सतगुरु कहा नी, मार्ग में लूटे पांच जणी, ये इंसान तन्नै लूटण लाग रहे सैं। हैं, इन तै न कौन जितावेगा? इन तै कोई सतगुरु मिल जे तो लड़ इनकी छुटवा देगा। कहा नी, पांच नाग 25 नागणी, सूंघ तुरत मरी, मोय दीनी सतगुरु अमर जड़ी। उस जड़ी का जै एक बारी भी जै पान कर ल्योगे, जिद बेरा पटेगा नाम सै के, राधा स्वामी सै के, जिद पता लागे। इतने नाम ले जाओ ते करे जाओ, जितने ताईं सफाई नहीं होगी। खेत जिस तरह सफाई नहीं करेगा, खतवार बधण ला रही है, तो न्यू बता फसल उसमें कुकर होगी। इसे तरह इंसान नै सफाई कर ल्यो, नाम तो पाछे पाछे जपियो तमें, पहली सफाई करो, तेरे में कमी के सै, या कमी काढ। कमी लिकड़ गई तो पाछे के रह, नामे तो रहेगा। पहले न्यू कह दे नी, मैं ध्यान करूँ, ध्यान धक्के ते लागेगा, तेरा ध्यान और चीज ते हट गया। ध्यान हटाणा ए भगती सै, ध्यान आपे लागेगा, ध्याने रहोगा और रहोगा के? सतगुरु या सीख दे सै, हमें सीख किसी लिया, देख ल्यो हम। मतलब हिसाब अपणा पे सै, के करां सां हमें, के ना करण लाग रहे सां, दूसरा कोई कोनी बतावै। बताण आळा था वो सतगुरु मिल गया, तो हमनै मार्ग बता दिया। करणा धरणा तो थामनै सै, करोगे तो थामे पाओगे, नहीं करोगे तो थामे करोगे। सतगुरु नै तो देणी थी, वा वस्तु दे दी तन्नै। नाम देवै सै नी, उसे टेम दे दे सै, सौदा दे दिया जो तन्नै, कर चाहे तू ना कर। एक जणा था सेठ, अर दो चिट्ठी दे दीनी, चिट्ठी दे दीनी, दो बेटे थे, कि एक जणा तो चिट्ठी नै पढ़ के नै अपणा व्यापार चालू कर दिया। एक जणा के करे, उसी चिट्ठी की आरती तारे, रोज की दीवा लगावै अर आरती बीनती ये करे करके नै वा टेक दे। है कि पिताजी आया 10 साल में, 20 साल में, न्यू बोल्या, भाई आओ दोनों जणे। दोनों जणे आए, बोल्या, ल्याओ, मैं तमनै वा चिट्ठी दी थी, के करया तमनै उस चिट्ठी का? न्यू बोल्या, जी, मैं तो न्यू की न्यू चिट्ठी राखी, आरती बीनती करूँ सूं, हैं, अर धूप बत्ती करूँ सूं। बोल्या, तैं रै? बोल्या, मेरी चिट्ठी तो आप जाके देखणी पड़ेगी। हैं, वा चिट्ठी तो बेरा नी कड़ै गई, मैं तो पढ़ के नै उसका वो खेल कर दिया। फैक्ट्री चालण सैं, क्यों वा पढ़ी, उसमें लिख राख्या था कर्म करे। इंसान कर्म करणा पड़ेगा। कदे न्यू सोच दे हो, हमें कर्म तो करां कोनी, अर उस ना आरती तारे जाओ तो नाम सै, इतनी जप है, के करया, यो नाम सै के? इस नाम का प्रयोग करके देख, जिद बेरा पटेगा। उस चिट्ठी तै उन पढ़ के नै अर कारोबार करया, न्यू बोल्या, रे मूर्ख, यो समझ्या मेरी चिट्ठी नै, चिट्ठी नै यो समझ्या के कारोबार कर दीन्या, अर तैं के आरती तारे गया। इब हमें न्यू कह दिया, नाम लिया सै, नाम लिया सै तो करया के? करके दिखा, करके दिखा, ताण पड़ेगा। ताण के पड़ेगा? हमनै कर्म करणा पड़ेगा। कर्म के करणा पड़ेगा? सुथरे कर्म करणे सैं, और के करणा सै हमनै? दुनिया तो तन्नै फेर ताने मारण लागेगी तेरे पर, ताने मारण लागेगी। क्यों मारेगी? तेरे कर्म काटेगी, वा दुनिया काटेगी, तेरे पर कोनी कटेगा। ना भजन तै कटे, ना कुछ, किसे पे कोनी कटे। आज ताईं आया संसार नै उसका थपेड़े मारे सैं, जिद ओ इस कानी चाल्या सै। हट्या कोनी हो, फेर हट गए तो भाज गया, ले 2 दिन में भाज गया। सतगुरु या एक परीक्षा करे सै उसकी, कि तो भाज गया तो भाज गया, जब पक्का हो गया तो एक दिन पारस बन जाएगा। चाहे कोई भी चीज ले ले, खाती के धोरै लकड़ी जा सै, उसकी के हुए टेक दे सै, के कीमत होई? कीमत तो जिद होगी नी, उसका मार मार के नै हथौड़े, ये तेरे छोडे सारे तार के नै ऐसी लाकड़ी नै काट लेगा, फिर उसका औजार बनाओगा, औजार बनाओगा, के कीमत हो? जिसे इंसान तेरी भी कीमत है, सतगुरु बनाओगा नी, संसार के बनाओगा? सतगुरु तेरी कमी काढेगा और फिर कमी लिकड़ भी गई नी, तो इंसान बन जाएगा। इतने हमें इंसान कोनी बन रहे, पशु आले काम करां। हाँ, तो इंसान में अर पशु में फर्क के होया? फिर कहने इंसान तू इंसान सै, अर इंसान में अर भगवान में कोई फर्क कोनी। भगवान भी तैं तो सै, जो कर्म करया था भगवान आले तो भगवान हो गया, उसकी पूजा होगी। आज तो हमें जितनी पूजा करो सो, किसकी करो सो? उनकी कीर्ति गाई जा सो, उन्हें मूर्ति बना ली नी पत्थर की, थे तो एक दिन वो इंसान ने। उन्हें इसे कर्म करे थे, इंसान के थे, आपका घर बार त्याग के न जो करना था वो करया उन्हें। हैं, घर बार किमें कोनी त्यागना, घर तो असली घर तो ओ सै, नाम असली औलाद तो वा सै। आज भी उनके नाम लिए जाने, बड़े बड़े राजे महाराजे हो लिए, उनका कोई गोत कोनी पूछदा, कौन होया सै इस संसार में, कौन ना होया सै। जो आए थे उन्हें त्याग करया था, इसका ठोकर मारी थी, आज उनके नाम लिए जा सै। असली उन्हें बताओ, औलाद किसकी चाली? महाराज जी, ताराचंद जी आज एक भी कोनी, आज हजार, लाखों, करोड़ों हैं उनके औलाद हो रही सै कोनी, बताओ। आज वो खेल कर दिया। नाम तो नाम तो चालेगा, औलाद तो नहीं चाल सकता, किसी का चाल जाए कोनी। नाम एक इसी चीज है, जिन भी प्रगट करया, प्रगट करना पड़ेगा। तन्ने देख, दीवा बुझ्या पड़्या सै, जे चासै ही नहीं गा तो चसेगा कुकर? चसणिए के धोरै जा। वो चसदा चिराग सै, म्हारा दीवा बुझ्या पड़्या सै, हमने भी चास देंगे। महाराज जी, मन्ने जिस टाइम पर एक कपड़ा दिया था, लाल कपड़ा दिया था, नू बोल्या आपका बांध के ना, नू बोल्या, देखो भाई, यो कपड़ा एक ईसा सै, यो जिस तरह दीवा बुझोड़ा हो सै, वो दीवा भी चस उठेगा। यो कपड़ा एक ईसा सै, यो भगमा बाणे का दिया था मन्ने। भगमा बाणा एक इसी चीज सै, शुरू में मन्ने भगमा ही दिया था। बोल्या, ले रामधारी, आपका बांध के ने जी जो दिया था। लोग कहण लागे, भगमा दे दिया, इते भगमा दे दिया, अरे भगमा दे दिया के, वो तो आपका रंग में रंग दीन्या। उस टाइम तो मन्ने भी कोनी बेरा था, औरां ने भी कोनी बेरा था। हैं, सतगुरु दे सै जी दीखदा कोनी, पाछे उसका बेरा पटे सै नी, फेर बेरा पटे सै। इंसान तिलक करे जिद बेरा कोनी पड़ता, खरुंड आओ जिद बेरा पटे सै। इंसान सतगुरु कमी कोनी छोड़े उसमें, फेर फांप इसी मारेंगे पाछे, फेर उसकी होश भूल जेगा। जिस तरह सतगुरु कई प्रकार के हो सै, सतगुरु एक मलिया हो सै, एक पारस हो सै, एक भरंगी हो सै। जिस तरह एक कीड़े ने ठाए के ने और उसकी बेहोश कर दे सै भरंगी, जिसने वो कीड़े ने ठाए के ने फिर घुरंडा में माटी का बनावेगा और उसका बीच में दाबेगा, उसका बच्चा कोनी होंदा। उसकी ईसा बनाए दे सब, उसकी आपकी आवाज सुना सुना के, सुना सुना के ने एक दिन आपका रूप दे के काढ़ेगा उसकी, वो भरंग हो जाएगा। जो सतगुरु भी कमी कोनी छोड़दा उसकी, फिर वो उसमें दाबेगा नहीं, जिद वा उठे तो कोनी मारे पर है, मार ताड़ तो कोनी उठे, मार ताड़ तो वो उठेगा, उनका मनना चाहोगा। इंसान वो फर्क कोनी छोड़े, कमी कोनी छोड़ेंगे, कमी काट देंगे, काटेगा सतगुरु, संसार के काटेगा। तो जिद करके कहा, तो मन्ने सतगुरु मिल्या सै, इसा कदे मिले नहीं गा, इस बरगा जुग नहीं पाओगा कदे। न्यू सोच दे हो, वो टेम जा ली नहीं, कदे मूर्ति पूजा होया करदी, कदे होम यज्ञ होया करदे, कदे सत्य का जमाना था, झूठ बोल दे तो भी ताप चढ़ जाया करदा। आज सत्य तो एक चौन्नी भर सै, 12 आने तो पाप सै। इसमें भी एक शराब, अड़ंग बड़ंग ये छोड़ दोगे नहीं, भक्ति सै। अरे ये छोड़ दोगे तो ये भक्ति है। एक सतगुरु का वचन है तो मान के देख लियो, एक वचन काम करेगा। मन्ने महाराज जी ओड़े टिब्बा में तो भेजा था, न्यू बोल्या जा घरां। यो वचन है तो मान्या था, घरां ही सूं कोनी बोल, कड़े बाहर गया मैं। फिर वचन मान जानी ताण आओगा। एक वचन मान्या था, घड़ुआ बिंजू खूब बाज्या करदे, खूब नाच्या करदे। महाराज जी न्यू कहा था, रामधारी कर दे बंद, मैं आपको तो बंद सही हैं, वो तो ताड़ माड़ करनी दीजी दे। और कई बात तम न्यू दे लो, वचन मान्या था कोनी, जब बाज्या हो तो सारा सौदा दी दे उसे टेम। मैं दिया कोनी, महाराज जी कह दिया था, तेरे तो रुसेंगे, हाथ ना जोड़िए किसी आगे। तो ऋषियों कड़ गए हो, गानिए बजानिए बताओ। उननै तो यो चाहिए था घड़ुआ बिंजू, तेरे भगती घड़ुआ बिंजू कोनी मानदी, कोई तार में नहीं, कोई क्यां में कोनी, वो तो तेरे दिल में बैठ्या सै सतगुरु। सतगुरु नै खोज करणा सै तो तेरे दिल में सै, तार्यां में, घड़ुआ में, बिंजुआ में, किसे चीज में कोनी। और तो सतगुरु की मौज हो सै नी, उस में सै। सतगुरु तन्नै कह दिया, वो करके दिखा। संसार रूसे तो रूसण दे, तन्नै के ठेका ले रहेगा, तन्नै सतगुरु का वचन मानणा सै। सतगुरु का वचन मानेगा, संसार रूसेगा क्यों? उनके विरोध में होगी बात। तो जिद करके कहा सै, जिद मैं दे दूंगा तन्नै, जिद मैं दे दूंगा। उसी बेरा पटेगा, सतगुरु तन्नै मदद दे सै। तो सतगुरु मदद देगा नी, वा है बात सरै चढ़ेगी। संसार मदद देगा तो वा नहीं चढ़ेगी। संसार तो उसनै बेरा है कोनी, संसार नै मदद के देणी सै। मदद देणी सै हमनै अच्छे कर्म करने की, वो सतगुरु बताओगा, वो रास्ते का क्यों दिया भेद। तो जिद करके कहा, देख, 2-4 मिनट बोल द्यां सां, हैं, ऐतवार नै, नहीं तो शब्द बाणी हो जे, फिर हमनै भी या सेवा मिल रही सै, हमनै भी तो हमनै देख के आनंद आवै सै। क्यों? सतगुरु की या मौज सै। तो मेरा भाई, यो प्रेम का घर सै, खाला का नाम, शीश काट चरणां में टेकेगा, जिद पहुंचेगा उस घर में। यो घर खाला का कोनी, मौसी का घर कोनी, लिया और किमे किमे करे गया नहीं। सतगुरु कहोगा वो करो। करणी का मार्ग यो है सै, वचन पर चाले जाओ, तो हमनै कोल्हू कोनी पिड़वावो। अरे अड़ेक बना देंगे, बेपरवाह कर देंगे, तन्नै चिंता फिक्र कुछ भी कोनी छोड़े, सारी चिंता आप ले लेंगे। अर तन्नै इसा नले बना देंगे। आजादी हुआ सै, आजादी म्हारी कड़ै सै, आजादी तो माया रूपी कैद में पड़ी सै म्हारी आत्मा। तो इतनी नले करेगा कौन? सतगुरु करेगा। और पर कोई से पर दवाई सै कोनी, वा दवाई तो हमनै मिल रही सै नाम की। उस नाम नै तम परखो निरखो, यो सौदा के सै। फेर तन्नै नाम का बेरा पटेगा, ए इंसान, तेरे में सारा सौदा भरया पड़्या था, तैं भूल में था, भूल में था। फेर वा आंख सतगुरु खोलेगा, दूसरे पर किसे पर खुले कोनी। वा आंख म्हारी मिच री सै, जिद हमनै दिखदा कोनी, दिखदा कोनी। फेर तन्नै दिखण लाग जेगा, या देगा चाबी, या चाबी देगा सतगुरु। देख, 2-4 मिनट बोल दिए, ये प्रसाद ले लो। और भाई देख, यो 30 तारीख सै के? 30 तारीख का अपणा मंगाली सत्संग सै, अमर सिंह भाट का। और उस दिन को मैं साथ